जय जगतां पतये नमो नमो रुद्राय तथारिणे क्षेत्राणां पतये नमो नमः सूताय हन्त्यै वराणां पतये नमो नमो रोहिताय सपतये वृक्षाणां पतये नमो नमो भुवन्तये वारिवसताय उपदीनां पतये नमो नमो मन्त्रिणे पाणियाय वृक्षाणां पतये नमो नमो जयभोगाय रन्दय देवतीनां पतये नमो नमः कृणाय दया नमो नमः समानाय निर्यादिनाव्याधिनीनां पतये नमो नमो निखङ्गिरे भगुभाय सेनानां पतये नमो नमो निखेरवे परिचराय रण्यानां पतये नमो नमो वञ्चते परिवञ्चते सायूनां पतये